हा या बोलपत्री घेऊन येलो. कोण आले मागेले तू गेले हय एवढं म्हणजे हांगा किल्लपाल पाल आणि ओळख केलं रे 11 तारखेक अकरा तारखेर वार किती येला बाग प्रेस्ताळ येला. लग्न होईल वचन चुप हो जा. की आम्हा सोमेश्वर देवळान दवरला. अरे बस कर. मुहूर्त कितले आसा ये भगवान 11:24 मिनिटांनी. क्या जुलूम है. 24 मिनिटांनी आव ऑफिसात बॉस फाटी सोड जाते सुटले. हा हे आम्ही इतले 25-30 हजार मोडून ह्यो वळपाक दिवंक शकता. तो वाचा न्हू वचपाक इथे तुमकां जड पडला आनी वाचान येया त्या टायमार आनी ना येयन जाल्यार सुद्दां जाता. तकले खाता ते तुवें सारून नो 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 नो.